अपन के छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया, है नहीं? हाँ। वो तो दुनिया को मालूम है, हम सब जानथन कि छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया, और बढ़िया ही है। हाँ। वैसे खाना पीना अच्छा नहीं लगे भैया, हमार वही गाना में ध्यान लगत हे। इनी पार बिनी पार खड़े रहिबे का ओही पार, कते खड़े रहिबे का ओही पार। एहे हे, झड़त हवं करमा तैं झोंकबे ददरिया ला दोस। झड़त हवं करमा तैं झोंकबे ददरिया ला दोस। पाठे के करमा ददरिया गा ले ओ, पाठे के करमा ददरिया गा ले ओ। इदे माया मिले माया, मोर तिर माया ले का ओ, झोंकबे ददरिया ला दोस। हाय मयारू जादा माया रे, हाय तोर बर जादा माया यार। बहुत दिना मा देखंव तोला जादा माया रे, हाय ओ मीना जादा माया यार। बहुत दिना मा देखंव तोला जादा माया रे। जय जोहार, नमस्कार संगवारी हो, मैं हरव मनोहर अउ आप मन ह देखत हव हमर यूट्यूब चैनल मनोहर पटेल। त संगवारी हो, आप मन ला पता है कि हमन ह अपन यूट्यूब चैनल के माध्यम से जतेक भी कलाकार हे, उमन ला लेके आथन, उखर मन से गोठ बात करथन कि कइसे उमन ह संगीत के क्षेत्र म कइसे आगे बढ़िन हे करके। तो आज हमर साथ म हवय दयाराम नंदा जी, तो एखर मन से हमन ह गोठ बात करबो। तो बहुत बहुत स्वागत है भैया जी आप मन के हमर यूट्यूब चैनल म। जी भैया, आपको भी बहुत बहुत धन्यवाद है। तो दयाराम नंदा जी, आप मन हमर दर्शक मन ला बतातेव कि आप मन ह कहाँ के रहने वाला हो, पूरा बता रहितेव कहाँ के आप मन के जन्मभूमि हवे। जी भैया, मैं दमहेड़ी डोंगरी टोला में रहता हूँ। हाँ। और राजिम है अनूपपुर, हाँ। जिला पड़ता है। हाँ। और वही मोर स्थान है भैया। हाँ। तो आप मन ह कइसे कलाकारी, आप मन ह कइसे ये संगीत के फील्ड म आप मन ह कइसे रुझान ले, कइसे आप मन ह ये क्षेत्र म आगे बढ़े, कइसे शुरुआत करे, हमर दर्शक मन ला बता रहितेव। जी भैया, ये जो है ना, हम शुरुआत करे हन ये गाना गाए ला, तो बहुत जगह देखत रहन, जैसे प्रोग्राम लगत रहिस, तो हमरो मन लगत रहिस कि गाना गातन करके। अब गुनगुनाते गुनगुनाते भैया कुछ गाना वैसे आए लगिस। हाँ। तो फर्स्ट जो रिकॉर्डिंग है जबलपुर में हो रहिस। हाँ। हाँ, तो वैसे अब सिखौती सकौती रहिस भैया, तो कुछ बनिस, कुछ बिगड़े है। हाँ जी। तो आप मन के पहला रिकॉर्डिंग कौन सा एल्बम के, कौन सा गाना के रहिस हे, अउ कौन सा समय में आप मन ह करवा रहे, कौन सा दौर रहिस हे? ये रहिस हे भैया, पहले में जो है, कम से कम 15-16 साल हो गया। हाँ। आबे आबे टूरी वो तोला पादा खिलाहूँ, झूल झुलैया पीपर के तरी ना, ऐसे करके। और एक गाना और रहिस हे मोर नाम और गांव के, हाँ। दमहेड़ी म रहिथों, दमहेड़ी म रहिथों मैं ह डोंगरी टोला गांव। जी। तो आप मन के पहला ये जेन परिचय गीत रहिस हे हमर दर्शक मन के बीच में थोड़ा गुनगुना रहितेव। नर्मदा तीर मा हे डोंगरी के छाँव, दमहेड़ी मा आबे तैहा डोंगरी टोला गाँव। नर्मदा तीर मा हे डोंगरी के छाँव, दमहेड़ी मा आबे तैहा डोंगरी टोला गाँव। फिटिक जन इहाँ 12 बजे रात, जमाया भग दे गारी दिही आज, बेरा बखत मा बुलाय लेहूँ दोस्त, बेरा बखत मा बुलाय लेहूँ दोस्त। ऐसे करके रहिस हे भैया। जी नहीं, बहुत ही बढ़िया आप मन के पहला एल्बम रहिस हे। जी, जी। तो अभी तक आप मन ह कतेक गाना, कतेक एल्बम रिकॉर्डिंग करवा चुके हो? रिकॉर्डिंग तो हो गए हे भैया, कम से कम ये सात-आठ बार हो गए हे। पर वैसे सिखौती सिखौती में का है, कोई नवा नवा कलाकार लेके जात रहेन जबलपुर में, तो वहाँ तो कलाकार नहीं मिलत रहिन गा, है ना। जब हम फिर वहाँ से इधर आएन ना, हम अपन के रायपुर गए हैं। हाँ। रायपुर में भी वहाँ हो हे, आठ गाना हो हे। हाँ। और वहाँ से फिर हम जो है, यहाँ आ गए पेंड्रा। वहाँ भी गाना हुआ है, जहाँ ले नजर पुरिस तहाँ ले देखा तोला। हाँ। हाय हाय रे मोर हीरा, हाय हाय रे मोर गोला, अब होगे डोंगरी के ओधा करके ऐसे कर्मा रहिस भैया। हाँ। जी। तो सभी गाना में आप मन के कौन सा गाना ह सबसे ज्यादा चलिस हे, वो दर्शक मन सबसे ज्यादा कौन सा गाना में आप मन ला मया दुलार दिन? जी भैया, अभी तो डिंडौरी में गए, करवाए हूँ रिकॉर्डिंग, है ना? हाँ। तो वैसे तो दो कर्मा है। हाँ। एक है इनी पार बिनी पार। जी। इनी पार बिनी पार खड़े रहिबे का उही पार, का तैं खड़े रहिबे का उही पार। ए झड़त हवं करमा तैं झोंकबे ददरिया ला दो। ये करके ये खूब चले हे भैया। हाँ। और इसी के साथ एक ठो और है कर्मा भी, वो भी है, हाय मयारू ज्यादा मया करके, बहुत दिन में देखा तोला ज्यादा मया, ये भी चले हे भैया। तो आप मन ह ये गीत के रचना कैसे करे? आप मन कैसे, कतेक दिन लगिस आप मन जब ये गीत के रचना ये ना करे? भैया, मैं बहुत दिन लगे हे गा। और आजकल के जमाना ला देखो और चलथे, हाँ। हर जगह चलथे छत्तीसगढ़ में, अपन अपन एमपी में, जैसे कि तोर मोर माया करके दुलार, जैसे कि कोई लड़का लड़की जो है प्यार मोहब्बत में कोई रो डारथे, तो कोई कुछ भी करथे, है नहीं? हाँ, हाँ। तो वैसे करके देख कर भैया मोर दिमाग में आ गइस, तो ये कर्मा बनिस हे ज्यादा माया वाला, हाँ। है ना? तो ये गाना थोड़ा गुनगुना रहिते ज्यादा मया आप हमर दर्शक मन के बीच में। जी, जी, जी। हाय मयारू ज्यादा माया रे, हाय तोर बर ज्यादा माया यार, बहुत दिन मा देखा तोला ज्यादा माया रे, हाय ओ मीना ज्यादा माया यार, बहुत दिन मा देखा तोला ज्यादा माया रे। ऐसे कुछ रहिस हे भैया, अभी चलत हे। जी, बहुत ही बढ़िया, पब्लिक मन पसंद करत हे, बहुत ही अच्छा से आप मन ला मया दुलार मिलत हे। जी, जी, जी। तो दयाराम नंदा जी, आप मन हा प्रोग्राम भी देत हो, तो कतेक दिन से आप मन हा प्रोग्राम चालू करे हो, अभी तक आप मन हा कहाँ-कहाँ प्रस्तुति दे हो, हमर दर्शक मन ला बता रहिते हो। अब भैया, अभी तो मैं ये प्रोग्राम दे हूँ एक, ये मनेन्द्रगढ़ छिपछिपी गांव होथे, हाँ। है ना, इधर फिर क्या नाम के होथे, काना किछली होथे इधर, हाँ। ये मंडला से उधर कहीं। हाँ, बालाघाट जिला में। हाँ जी, वहाँ भी दे हूँ। और ऐसे छोटे मोटे तो बहुत दे हूँ इधर। जी। तो आप मन के शिक्षा दीक्षा की बात करें तो आप मन ह पढ़ाई लिखाई कहाँ तक करे हो? जी सर जी, मैं तो पढ़ाई नहीं करे हूँ सर जी, मैं जो है ना स्कूल नहीं गए हूँ। हाँ। स्कूल नहीं गए हूँ और मैं प्राइवेट दूसरी पढ़े हूँ। हाँ। उस टाइम में चलत से एक कहानी जैसे दूसरी वाला, इधर उधर जहाँ कहीं दिखी जगह चले वहीं करके ऐसे कुछ रहिस हे, मतलब किताब में। और स्कूल नहीं गया हूँ भैया मैं, हाँ। और पता नहीं ऊपर वाले के देन से वैसे हिंदी छत्तीसगढ़ी हल्का फुल्का बन जाथे, गाना गात भी बन जाथे। तो आप मन के परिवार में पहली से ह कोई कलाकार रहिस हे कि आप मन ह कोई से प्रेरणा लेके, आप मन ह सीख के ये क्षेत्र में आए हवा? नहीं, मोर परिवार में तो सर जी कोई नहीं रहिस हे वैसे संगीत कला में। हाँ। कोई नहीं, पर पता नहीं मोर जो है, जैसे कोई गायक आत रहिन हे, तो मोर दिमाग वही पर लगे रहिस हे, ओकर स्वर मा, हाँ। है ना, ओकर मतलब धुन मा और तरज का कैसन लचक का है, वैसे गुनगुनात गुनगुनाते भैया मैं जो है गाना गाए बर सीखे हूँ। तो आप मन ह भी अपन कोई ला गुरु मानत हो, जेकर गीत ला आप मन ह गुनगुनात रहे हो, कोई ला प्रेरणा स्रोत मानत हो, तो कोन ला आप मन ह प्रेरणा स्रोत? जी सर, ये कौन गायक तो गात रहिस हे, रेडियो में कहीं कुछ, या रेडियो में, ये ज्यादा प्रमुख मानथों ये गाना ला गुरु में। हाँ। सावन आगे, आगे, आबे, आबे, आबे जोही मोर। धरती सबो हरिया गे, घटा बादर करिया गे, पुरवैया नीक लागे हो। ये गाना ला भी बहुत गात रहूँ मैं, गुन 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 होके इसी गाना के सहारे से मतलब फिर गाना आए हे। जी। तो आने वाला दिन में आप मन ह कौन कौन सा नवा नवा गीत लेके आने वाला हवा? अब आने वाले में तो अउ भी गाना तो है भैया, एक से एक वैसे गाना दो चार ठो बन गए हैं। जी। और अभी तो चलत हे, पर अब देखा बीच में जाना पड़ही भाई। अब हम चॉइस करन गाना गाए बर तो वैसे खाना पीना जैसा नहीं लगे भैया, हमार वही गाना में ध्यान लगत हे। हाँ। तो आप मन के घर परिवार के बात करें तो आप मन ह घर में अउ आपके परिवार में कौन कौन हवय? अब मोर परिवार में तो पिताजी नहीं हैं। हाँ। अम्मा जी है, बहुत थक गए हैं अम्मा जी अब। हाँ। और बाई हैं और लइका मन हैं। हाँ। ऐसे टाइप के हैं भैया। हाँ। जी। तो दयाराम नंदा जी, आप मन काफी टाइम से ही संगीत क्षेत्र से जुड़े हवा। जी। तो आप मन बहुत सारा अनुभव है, तो अभी आने वाला युवा पीढ़ी में जो नवा नवा युवा कलाकार है, ये फील्ड में आना चाहत है, जी। तो उनके लिए आप मन ह कुछ मैसेज देना चाहो? हाँ, तो वो तो उनको तो देना ही पड़ही भैया, है ना, मैसेज, भाई आगे बढ़ो, है नहीं? जी। और जैसे कि बहुत लोग जो है ये संगीत कला को अच्छे नहीं मानते, जी। और हम लोग जो है संगीत कला हमारे लिए बहुत अच्छा है। हाँ। और इसी के माध्यम से जैसे कि हम जो गायक बन गए, कलाकार बन गए, हाँ। तो एक नाम रोशन भी चलता है, है नहीं? हाँ। कि फलाने गायक है, वहाँ का है, वैसा है, हाँ। ऐसे टाइप के सर जी। तो आपके गाना के वजह से आप ला काफी दर्शक मन जाने लगिन, और तो आप मन कहीं भी जाथा तो दर्शक मन के कइसे मया दुलार मिलथे आप मन ला? ये भैया, इनी पार बीनी पार और हाय मयारू में तो बहुत ज़्यादा प्यार और दर्शक बहुत खुश रहते हैं। जी। वैसे तो दिल्ली से इनी पार बीनी पार वाले में कोई, दिल्ली से कोई अफसर लोग फोन किए थे। हाँ। कहे, "भैया, आप कहाँ से हो?" मैं बोला, "भैया, मैं दमहेड़ी अनूपपुर से हूँ।" हाँ। तो कहा, "इनी पार बीनी पार को लगा के मेरे को बताया।" हाँ। मतलब सुना रहा था। हाँ। और बोला, "भैया, आपका जो है ये गाना बहुत अच्छा है, आवाज़ और लचक भी बहुत अच्छी है भैया।" हाँ। ऐसे करके वहाँ से मेरे को कुछ वो मिला रहा। हाँ। दिल्ली से। जी। तो दयाराम नंदा जी, आप मन के जो एनी पार बेनी पार जेन ला दर्शक मन खूब ज्यादा पसंद करत हे, हम चाहबो कि एक बार अउ सुना रहितेव, फिर आप मन से हमन ह विदा लेतेन। जी सर, ये एनी पार बेनी पार जो है, बहुत बहुत दूर से मतलब ये लोग पसंद किए हैं ये गाना ला, और बहुत दूर से फोन भी आए हैं कि ये गाना भैया बहुत अच्छा है और किस टाइप से बढ़िया मस्त गाए हैं, आवाज़ भी बढ़िया करके लोग बाग जो है मेरे को फोन करत हैं। हाँ। इस गाना को मैं एक बार आपको फिर से बता दूं। हाँ। इनी पार बीनी पार खड़े रहिबे का ओही पार, कते खड़े रहिबे का ओही पार। झड़त हवं करमा तैं झोंकबे ददरिया ला दोस, झड़त हवं करमा तैं झोंकबे ददरिया ला दोस। इनी पार बीनी पार खड़े रहिबे का ओही पार, कते खड़े रहिबे का ओही पार। झड़त हवं करमा तैं झोंकबे ददरिया ला दोस। ऐसे है भैया। और इसके अंतरा जो है, हम लोग जो है पाठे के रहइया अन गा। हाँ। जैसे खाल्हे हो गए, खाल्हे फेमस है, जैसे अपन के छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया है नहीं? हाँ, हाँ। वो तो दुनिया को मालूम है, हम सब जानथन कि छत्तीसगढ़िया सबसे बढ़िया, हाँ। और बढ़िया ही है, हाँ। है ना? हाँ। ऐसी टाइप के जो है हम सोचे कि हम पाठे के आन त एखर अंतरा बनाए रहेंव मैं। हाँ। पाठे के करमा ददरिया गाले ओ, पाठे के करमा ददरिया गाले ओ। इदे माया मिले माया मोर तिर मया ले का ओ, झोंकबे ददरिया ला दोस। ऐसे रहिस भैया। और ये गाना बहुत चले है और अभी तक भी ये गाना बहुत चलत हे भैया, बहुत जगह से फोन आथे। जी भैया। तो बहुत बहुत धन्यवाद दयाराम नंदा जी कि आप मन ह हमर निवेदन स्वीकार करे, आप मन के जतका भी अनुभव रहिस हे हमर बीच में, हमर दर्शक मन के बीच में लाइव शेयर करे, बहुत बहुत धन्यवाद। जी सर, जी, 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 धन्यवाद आपको। तो संगवारी हो, आप मन ह ऐसे ही नवा नवा वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले हव और हमर वीडियो ला लाइक नहीं करे ह तो लाइक कर ले रही हो और बेल आइकन ला ऑल में क्लिक कर ले हो, काबर कि मैं ह ऐसे ही नवा नवा वीडियो लेके आवत रही हूँ, तो मया दुलार देवत रही हो। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़।